भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। वासुदेवपुर सराय पंचायत के देवसर असली गांव के वार्ड 12 में 20 भवाड़ी पुल का लगे गुरुवार के सुबह एगो अज्ञात नौजवान के शव मिलला से इलाका में सनसनी फैल गईल। सवेरे सवेरे शौच करे गईल लोग जब लाश के देखलक तो पुलिस के सूचना दिलक। सूचना पर दारोगा पुनीत कुमार पहुंचलन आ शव के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर SKMCH भेज दिहलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।